जय जोहार संगवारी हो, तो स्वागत हे आप मन के मोर YouTube channel CG family blog में। संगवारी हो, आप मन कैसे हो? उम्मीद होही स्वस्थ हो, मस्त हो और मैं भी मस्त हूँ संगवारी हो। तो संगवारी हो, जो भी मोर यूट्यूब चैनल में नया हो तो लाइक, शेयर, सब्सक्राइब कर देना संगवारी हो, बेल आइकन दबा देना। और संगवारी हो, आज के वीडियो ला शुरू करे से पहले आप मन ला मैं बताना चाहूँ कि संगवारी हो, मैं आए हूँ कबीरधाम जिला के पीजी कॉलेज। और संगवारी हो, यहाँ लगे हे स्वदेशी मेला। तो संगवारी हो, फटाफट आप मन आ सकथव संगवारी हो। 17 तारीख से 23 तारीख तक यहाँ पे लगे भव्य मेला के आयोजन करे गे हे। यहाँ देख सकथव पीछे साइड। तो संगवारी हो, आप मन आओ, ढेर सारा शॉपिंग करो, लइका मन ला झूलना झुलाओ, ढेलवा झुलाओ और संगवारी हो मस्त घूमे ला। यहाँ देख सकथव सब लइका मन अभी आए हुए हैं, तो आप मन ला मैं अंदर लेके चलथव संगवारी हो, मोर वीडियो के अंत तक बने रहू। चलो फिर। त संगवारी हो, हमन ह चलथन अंदर और यहाँ देख सकथव भव्य मैदान में यहाँ से पूरा वहाँ उस कोना तक पूरा लगे हुए हे संगवारी हो, तो आप मन ला मैं लेके चलथव अंदर। तो संगवारी हो, यहाँ देख सकथव अपन यहाँ कबीरधाम जिला पीजी कॉलेज में स्वदेशी मेला स्टार्ट हो चुके हे। धीरे धीरे करके अपन अपन सामान ला जमात हवय संगवारी हो। यहाँ देख सकथव आप मन पूरा अनेक प्रकार के चीज वस्तु यहाँ पे। यहाँ देख सकथव संगवारी हो, अभी तो स्टॉल शुरू होए हवे, अभी लगत हवे। यहाँ देख सकथव पूरा पैंट वगैरह के दुकान लगे हवे, पैंट हे, जींस पैंट, यहाँ पे हवे कुर्ती, यहाँ देख सकथव आप मन। और यहाँ देख सकथव आप मन अनेक प्रकार के यहाँ पे जड़ी बूटी वगैरह हवे, यहाँ देख सकथव आप मन। तो अभी धीरे धीरे करके सब अपन अपन दुकान ला लगात हे संगवारी हो। यहाँ देख सकथव पूरा अभी जूता चप्पल के दुकान लगे हुए हे साइड में। तो यहाँ देख सकथव चंदन फेस पाउडर। तो यहाँ अनेक प्रकार की चीज आए हुए हे, आप मन देख सकथव, यहाँ भी अभी लगते हुए हे। बैग, थैला, यहाँ पे सब। और यहाँ देख सकथव, ये हरे ड्राई फ्रूट वगैरह। यहाँ देख सकथव आप मन, बादाम, छुआरा, काला काजू, क्या है भैया ये? Black ration. Black. तो यहाँ देख सकथव, अनेक प्रकार के यहाँ पे ड्राई फ्रूट वगैरह आए हुए हे, आप मन देख सकथव संगवारी हो, ये दे। तो आप मन आ सकथव, जल्दी जल्दी यहाँ पे खरीदी कर सकथव संगवारी हो। यहाँ देख सकथव आप मन, अनेक प्रकार के ड्राई फ्रूट वगैरह आए हुए हे। यहाँ पे देख सकथव अखरोट, अंजीर वगैरह है। यहाँ देख सकथव आप मन पूरा, यहाँ पे देखो मिक्स ड्राई फ्रूट वगैरह रखाए हुए हे। कहाँ से भैया आप? कश्मीर का। भैया जो है कश्मीर से आए हुए हैं, बहुत दूर से। आप लोग देख सकते हो पूरा अनेक प्रकार के ड्राई फ्रूट वगैरह यहाँ पे लेके आए हुए हैं। तो आप लोग देख सकते हो इतना दूर से आए हैं संगवारी हो, तो आप मन भी जल्दी जल्दी आओ, खरीदी करो यहाँ पे स्वदेशी मेला। तो यहाँ देख सकते हो पूरा अनेक प्रकार के इयरिंग वगैरह है, ब्रेसलेट है यहाँ पे, मतलब सभी प्रकार के संगवारी हो। यहाँ देख सकते हो बेहतरीन सुंदर सुंदर, यहाँ देख सकते हो आप मन ब्रेसलेट वगैरह यहाँ पे हवे। आप मन आ सकते हो यहाँ, फटाफट आओ और मस्त खरीदी करो संगवारी हो। बहुत ही सुंदर सुंदर यहाँ पे हवे। यहाँ देख सकते हो गला के कितना प्यारा सुंदर लगत संगवारी हो, आप मन देख सकते हो। यहाँ देख सकते हो ये दे, तो बहुत बढ़िया बढ़िया सामान हवे, आप मन आ सकते हो यहाँ, खरीदी कर सकते हो। और आगे भी बहुत सारा दुकान लगने वाला है, पूरा बाकी है संगवारी हो अभी। दिल्ली से। दिल्ली। तो संगवारी हो, ये देख सकते हो, ये भैया जो आए हैं दिल्ली से आए हुए हैं और देख सकते हो बेहतरीन बेहतरीन सामान यहाँ पे लेके आए हुए हैं और बहुत ही दूर से आए हुए हैं संगवारी हो। तो आप मन भी जल्दी आओ और फटाफट खरीदी करो संगवारी हो, इनकर मन के सामान के पूरा बिक्री करो पूरा संगवारी हो। तो आप मन देख सकते हो बहुत ही दूर दूर से आए हुए हैं सब यहाँ। सामान बेचे बर, तो आप मन जल्दी जल्दी आओ और खरीदी करो संगवारी हो। तो यहाँ देखो, अभी स्टॉल पूरा ओपन करत हे संगवारी हो, अभी पूरा लगात हे कालीन कारपेट वगैरह वाले। कहाँ से आए भैया आप? हाँ, उत्तर प्रदेश। उत्तर प्रदेश। अच्छा, कितना दिन में पहुँचे हैं यहाँ? 3 दिन में। 3 दिन में। तो देखो भैया, उत्तर प्रदेश से आए हुए भाई, आप मन जल्दी जल्दी आओ, कालीन वगैरह कारपेट लेके जाओ। बहुत ही बढ़िया बढ़िया प्यारा प्यारा यहाँ पे लेके आए हुए हैं, आप मन देख सकते हो। मटेरियल बहुत ही सुंदर लगत हवय। यहाँ देख सकते हो आप मन, मस्त मस्त यहाँ पे कारपेट है, कालीन है, पैरदान है, यहाँ देख सकते हो, अति सुंदर सुंदर। तो आप मन आके यहाँ पे खरीदी कर सकते हो संगवारी हो। और ये हरे हमर कवर्धा जिला के पीजी कॉलेज, जहाँ पे ये स्वदेशी मेला लगे हुए है। तो आप मन फटाफट आओ संगवारी हो और खरीदी करो। और यहाँ देख सकते हो चीनी के बर्तन, बहुत ही प्यारा सुंदर सुंदर। यहाँ पे देख सकते हो छोटे छोटे मटकी जैसे हवय संगवारी हो, आप मन देख सकते हो। ये दे, अभी लगे नहीं है, पूरा स्टॉल अभी बाकी है लगे बर, अभी तो स्टार्टिंग होए है, शुरू ही हुए है। आप मन देख सकते हो, ये दे पास देख सकते हो, ट्रे वगैरह रखाए हुए है। यहाँ देख सकते हो आप मन, ये देख सकते हो। आप कहाँ से हैं भैया? लखनऊ से। लखनऊ से आए हुए हैं भैया। देखो, ये भैया जो है लखनऊ से आए हुए हैं। यहाँ देख सकते हो आप मन, बहुत बढ़िया बढ़िया यहाँ पे ट्रे वगैरह रखाए हुए हैं, आप मन देख सकते हो। और यहाँ देख सकते हो कांच के गिलास वगैरह, अनेक प्रकार के डिजाइन के यहाँ पे कांच के गिलास हवे। और यहाँ देख सकते हो बड़े बड़े कॉफ़ी पिए बर मग वगैरह रखाए हुए संगवारी, बहुत बढ़िया बढ़िया। और पूरा चीनी के सामान यहाँ पे हवे, आप मन देख सकते हो। पूरा स्टॉल अभी लगत हवे, तो आप मन देख सकते हो ये दे। और यहाँ देख सकते हो मस्त लकड़ी के यहाँ पे सामान बने हुए हैं, यहाँ देख सकते हो आप मन। तो संगवारी हो, बहुत ही सुंदर सुंदर यहाँ पे सामान आए हुए हैं, तो आप मन जल्दी जल्दी आओ और यहाँ पे शॉपिंग करो संगवारी हो, खरीदी करो। यहाँ देख सकते हो आप मन, बहुत ही सुंदर सुंदर ये सामान जो है, बेलना, चौकी। और यहाँ देखो शो पीस मस्त, बहुत ही सुंदर लगत हे संगवारी हो। यहाँ देख सकते हो आप मन। आप कहाँ से आए हैं? सहारनपुर, यूपी। यूपी, सहारनपुर यूपी से। कितने दिन में पहुँचे भैया यहाँ? यहाँ 2 दिन लगे। 2 दिन लगे ना? जी। ठीक है। तो भैया लोग सहारनपुर यूपी से आए हुए हैं और इनका सामान बहुत ही अच्छा है, तो आप लोग आ सकते हैं और मस्त खरीदी कर सकते हैं संगवारी हो। और यहाँ देखो अति ही प्यारा, बहुत ही सुंदर सुंदर छोटे छोटे शो पीस हाथी रखाए हुए संगवारी हो। यहाँ देख सकते हो आप मन, ये देख सकते हो पर्स, बहुत ही सुंदर सुंदर पर्स है। और यहाँ देखो भव्य बेहतरीन यहाँ संगमरमर के देख सकते हो संगवारी हो, बहुत ही सुंदर। स्वदेशी मेला में प्रथम कार्यक्रम के रूप में तो यहाँ देख सकते हो आप। जी आने वाले हैं। आप सभी श्रद्धालुगण से तो संगवारी हो देख सकते हो कितना प्यारा बेहतरीन मूर्ति संगमरमर पत्थर के बने हुए। तो आप मन आ सकते हो संगवारी हो यहाँ पे पीजी कॉलेज कबीरधाम जिला। तो यहाँ आ सकते हो संगवारी हो पीजी कॉलेज मैदान में। यहाँ देख सकते हो बहुत ही सुंदर सुंदर प्यारा प्यारा यहाँ पे सामान रखे हुए हैं, आप मन देख सकते हो यहाँ। बता दो भैया, दे दो। 90,000, 90,000। तो यहाँ देख सकते हो। बहुत ही प्यारा, बहुत ही सुंदर यहाँ पे देख सकते हो आप मन। तो भैया आप लोग कहाँ से आए हैं? यह मेला राजस्थान से आयोजित किया जा रहा है। तो भैया राजस्थान से आए हैं, तो वहाँ से कब निकले थे भैया और कब पहुँचे यहाँ? हम वहाँ से निकले थे 15 तारीख। अच्छा, तो 17 को पहुँच गए मतलब आज। अच्छा, ठीक है भैया, बहुत बढ़िया आप लोगों का सामान है यहाँ। तो संगवारी हो देख सकते हो भैया लोग आए हैं राजस्थान से, तो आप मन जल्दी जल्दी आओ और ढेर सारा सामान लेके जाओ संगवारी हो यहाँ पे। तो बेहतरीन सामान यहाँ पे रखाए हुए हैं, भैया मन ही लेके आए हैं। ये है पूरा राजस्थान के सामान है संगवारी हो, आप मन देख सकते हो यहाँ राजस्थान से आए हुए पूरा। हम सभी जानते हैं अपनी बनाई यहाँ से देख सकते हो खाना खाए के प्लेट वगैरह यहाँ पे बेहतरीन बने हुए हैं संगवारी हो, आप मन देख सकते हो यहाँ। ये देख सकते हो खूबसूरती से बने हुए हैं, बहुत ही सुंदर। तो संगवारी हो आप मन आओ, जल्दी जल्दी खरीदी कर सकते हो यहाँ पीजी कॉलेज में। बचाना, ये हमारे स्वदेशी अभी जितना भी ये जो खाली है संगवारी हो, यहाँ पे पूरा अभी दुकान लगने वाला है, काबर के अभी 2-3 दिन अभी टाइम है पूरा मेला लगने बर। तो यहाँ देख सकथो, आज तो स्टार्ट हो हे, तो आप मन आ सकथो, यहाँ देख सकथो पूरा, देख सकथो आप मन क्लिप, क्लचर, बिंदी, यहाँ देख सकथो आप मन पूरा हेयर बेल्ट वगैरह यहाँ पे देख सकथो संगवारी हो, बहुत बेहतरीन सामान यहाँ पे लगे हुए हे। तो आप मन जो भी सामान खरीदना चाहत हो, यहाँ आ सकत हो, तो पूरा सब मिल जाही संगवारी हो। आप मन देख सकत हो यहाँ पे। आज से तो शुरू होथे संगवारी हो, 17 तारीख से, तो काबर कि अभी लगे नहीं है पूरा तरीका से, अभी लगत हवय। यहाँ देख सकत हो, यहाँ देख सकत हो अनेक प्रकार के कंठी माला वगैरह, जो भी खरीदना है यहाँ पे आ सकत हो आप मन। और यहाँ पे फिर से चूड़ी, बैंगल्स वगैरह के दुकान है संगवारी हो, यहाँ पे देख सकत हो आप मन ये पे। और यहाँ हवे सैंडल जूती, यहाँ देख सकते हो संगवारी हो आप मन, मस्त मस्त यहाँ पे भी सैंडल जूती लगे हुए हैं। तो आप मन आओ, मस्त खरीदी करो। और यहाँ पे स्टॉल अभी लगे हे संगवारी हो, शुरू करत हे अभी लगाए। तो आप मन ला देखे ना, अभी दिखात हों मैं, अभी बहुत सारा चीज़ बचे हुए हे, तो आप मन आ सकत हो संगवारी हो। आज से स्टार्ट हो, यानी कि 17 तारीख से 23 तारीख तक पीजी कॉलेज कबीरधाम जिला, तो आप मन आ सकत हो यहाँ। तो संगवारी हो, अभी तो अभी बहुत सारा चीज़ दिखाए बर बचे हुए हे, तो चलथन फिर आप मन ला आगे अउ दिखाने वाला हन। तो यहाँ देखो संगवारी हो, मथुरा वासी चाट भेल सेंटर, यहाँ पे देख सकत हो बेहतरीन यहाँ पे भैया मन सेंटर लगाए हुए हैं चाट भेल के। तो संगवारी हो, आप मन आ सकत हो यहाँ, मस्त खाओ पियो। तो भैया, आप मन कहाँ से आए हो? यूपी प्रतापगढ़। यूपी प्रतापगढ़ से आए हुए हैं भैया लोग। और यहाँ देख सकत हो संगवारी हो, तो आप मन जल्दी जल्दी आओ, हमर कबीरधाम जिला में आए हुए पीजी कॉलेज में, तो आप मन आओ और मस्त चाट भेल खाओ संगवारी हो। तो यहाँ देख सकत हो फुल सेंटर लगे हुए हैं भैया मन के, यहाँ पे गुपचुप भी है, पाव भाजी वगैरह यहाँ देख सकत हो संगवारी हो। यहाँ पे चाइनीज़ फूड यानी कि मंचूरियन वगैरह जो है यहाँ पे बनत है संगवारी हो। ये देखो, तो लड़की मन खास करके जल्दी जल्दी आओ, यहाँ पे देख सकत हो पूरा सेंटर फुल भरे हुए हैं। तो शुरू होथे संगवारी हो, आप मन अभी आओ और यहाँ पे खाओ। यहाँ देख सकत हो संगवारी हो, बेहतरीन लकड़ी के सामान यहाँ पे मिलत हवय। आप मन देख सकत हो, बड़े से बड़े बैठे के कुर्सी है, वो चाहे यहाँ पे झूला, यहाँ पे देख सकत हो आप मन, बहुत ही सुंदर सुंदर यहाँ पे बने हुए हैं। यहाँ देख सकत हो आप मन। तो ये जैसे कि ये झूला है संगवारी हो, यहाँ देख सकत हो आप मन, ये देखो, ये हरे झूला, यहाँ पे देख सकत हो आप मन, ये है झूला हरे। और ये मन सब बैठे के चेयर वगैरह, कुर्सी वगैरह है संगवारी हो, आप मन देख सकत हो, बेहतरीन लकड़ी के यहाँ पे सामान बने हुए हैं। तो आप मन आ सकत हो संगवारी हो, जो खरीदना है वो खरीद सकत हो। यहाँ देख सकत हो आप मन। कहाँ से है छोटू? कहाँ से? यहीं से। अब ये आप भिलाई। और ये आप अपने हाथ से बनाते हैं ये? हाँ। तो देखो भैया लोग भिलाई से आए हैं भाई, और ये जो भी कारीगरी है अपने हाथ से ही बनाते हैं। चंदा मौर्या टाकीज, वही। हाँ। परमानेंट शॉप है अपनी। अच्छा। बनता भी वही है। हाँ, ठीक है भैया, जरूर एक बार आएंगे वहाँ, है ना। तो संगवारी हो, देखे ना, भैया भिलाई से आए हुए, बहुत मेहनत करते हैं। पूरा सामान जो है हाथ से बनाए हुए कारीगरी है। आप मन देख सकते हो कितना सुंदर, कितना प्यारा हाथ से बनाए हुए है। तो आप मन आओ और जल्दी जल्दी खरीदी करो संगवारी हो। यहाँ देख सकते हो, ये दे हो, ये तो रहिस हवय अपन यहाँ के जो भी स्वदेशी सामान, जो दूर दूर से लोग आए हुए हैं अपन व्यापार करे बर स्वदेशी मेला में। तो संगवारी हो, ये तो जितना भी रहिस हे आप मन ला मैं स्वदेशी मेला यानी कि पूरा सामान दिखाओं संगवारी हो, का का है ओला। अब संगवारी हो, हमन चलथन बच्चा मन के ढेलुआ झूला झूले बर ओतरा। तो संगवारी हो, यहाँ से शुरू होथे लइका मन के झूला झूले के जो लगे हुए हैं वो हर यहाँ देख सकते हो आप मन। पूरा बड़े वाले वहाँ पे देख सकते हो ढेलुआ जो है, जो चक्री गोल गोल घूमथे संगवारी हो, वो हर है। और यहाँ पास जितना भी है बड़े बड़े पूरा अभी लगे हुए हैं और अभी ये है शुरू नहीं हुए संगवारी हो, आप मन देख सकते हो। काबर कि आज से ही तैयारी, यानी कि तैयारी तो बहुत दिन से चलत रही संगवारी हो, आज से शुरू होए तो अभी ये सब अभी चालू नहीं होए हवे। आप मन देख सकते हो यहाँ बेहतरीन बेहतरीन लइका मन बर झूले बर यहाँ पे लगे हुए हैं। यहाँ देख सकते हो आप मन, ये दे, यहाँ देख सकते हो, ये दे। यहाँ देख सकत हो मस्त मोटू पतलू वाले झूला, यहाँ देख सकत हो पतलू मोटू हे संगवारी हो, ये दे। तो ये हरय मोटू, यहाँ पे लइका मन अभी मस्त मस्ती के साथ खेलही संगवारी हो। और यहाँ देख सकत हो ढेर सारा यहाँ पे झूला बड़े बड़े लगे हुए हे, छोटे बड़े सब झूलने वाला हे यहाँ पे। तो आप मन भी जल्दी जल्दी आओ और मस्त मेला के आनंद उठाओ संगवारी हो। हम तो संगवारी हो यहाँ देख सकत हो अनेक प्रकार से बेहतरीन बेहतरीन यहाँ पे ढेलवा झूला, अनेक प्रकार के लइका मन के गोल गोल घूमे के सब चीज बने हुए हे संगवारी हो। और अभी ये शुरू होवत हे, तो अभी आप मन जल्दी आ सकत हो, यहाँ ढेलवा झूल सकत हो, लइका मन ला लेके आ सकत हो, अपन फैमिली के साथ आ सकत हो संगवारी हो। तो यहाँ देख सकत हो पूरा भव्य रंगारंग मेला लगे हुए हे, स्वदेशी मेला हमर पीजी कॉलेज कबीरधाम जिला। तो संगवारी हो जल्दी आओ, यहाँ देख सकत हो पूरा अनेक प्रकार के चीज यहाँ लगे हुए हे। तो संगवारी हो यहाँ से शुरू होथे अपन झूला वगैरह हे, जो ढेलो वगैरह हे संगवारी हो, यहाँ देख सकत हो। और वो हरे हमर मेन गेट, और वहाँ से होथे शुरू संगवारी हो पूरा सामान के, जहाँ से दूर दूर के लोग आए हुए हे अपन अपन सामान, अपन अपन कारीगरी, अपन अपन कला प्रदर्शन करे बर और सामान ला बेचे बर। तो संगवारी हो ओ तरफ के ला आप मन ला दिखाए ही हों। और यहाँ अभी बने हे मंच, जहाँ पे कुछ छत्तीसगढ़ी कार्यक्रम होने वाला है। तो जस्ट झूला के बगल में लगे हुए क्राफ्ट मेला, तो आप मन ला मैं लेके चलता हूँ अंदर। Good evening, ladies and gentlemen. A very, very warm welcome to this absolutely wonderful, beautiful, auspicious day that brings together so many special people like you. तो यहाँ देख सकते हो पूरा चीनी के सामान यहाँ पे भी आए हुए हैं क्राफ्ट मेला में। यहाँ देख सकते हो आप मन। आज के अपने क्षेत्रीय और यहाँ देख सकते हो बहुत ही सुंदर सुंदर लाचा, घाघरा चोली। यहाँ देख सकते हो संगवारी हो, बहुत ही बढ़िया बढ़िया बने हुए हैं। कहाँ से आए भैया आप? हम लोग आए ये बंगाल से आए हैं। बंगाल से? हाँ। जी, कब निकले थे वहाँ से? बंगाल से हम लोग निकले थे 14 तारीख को। हाँ। हाँ। फिर आज पहुँचे कि कल? हम लोग 16 तारीख को पहुँचे हैं। 16 तारीख को ना? ठीक है, तो देख सकते हो भैया लोग बंगाल से आए हुए हैं। तो संगवारी हो, आप मन आओ जल्दी जल्दी, यहाँ पे लायचा बहुत बढ़िया बढ़िया घाघरा चोली वगैरह हवे, आप मन आके यहाँ पे खरीदी कर सकते हो। हमर कबीरधाम जिला पीजी कॉलेज मैदान, यहाँ देख सकते हो संगवारी हो। और ये साइड जो है टैटू वगैरह बनथे संगवारी हो, आप मन देख सकते हो। जेन ला भी टैटू बनवाना है वो आके यहाँ पे बनवा सकते हो संगवारी हो आप मन। तो संगवारी हो, यहाँ बहुत दूर दूर से लोग आए हुए हैं अपन कबीरधाम जिला में स्वदेशी मेला में, अपन अपन जो भी है सामान लेके यहाँ पे व्यापार करे बर संगवारी हो। तो आप मन जल्दी जल्दी आ सकते हो और हमर जो भी हमर मेहमान यानी कि जो भी यहाँ पे आए हुए हैं बेचे बर सामान, ओखर आप मन सामान खरीदारी कर सकते हो संगवारी हो। तो फटाफट करो और यहाँ स्वदेशी मेला में आप मन भाग लो संगवारी हो। तो जल्दी आओ, आप मन सामान खरीदो मस्त फटाफट। यहाँ देख सकते हो मस्त बैंगल वगैरह, यहाँ पे लकड़ी के वस्तु है, सब प्रकार की चीजें संगवारी हो। तो आप मन आ सकते हो, फटाफट खरीदी कर सकते हो। यहाँ देख सकते हो महिला एवं बाल विकास विभाग, पीजी कॉलेज कबीरधाम जिला। तो आप मन आ सकते हो संगवारी हो। तो संगवारी हो, यहाँ देख सकते हो कितना मस्त है यहाँ पे दुआरी वगैरह में टांगे बर झूला जैसे संगवारी हो। यहाँ देख सकते हो, ये दे बहुत ही सुंदर लगत हे संगवारी हो, मस्त लगत हे। ये दे, कहाँ से आए भैया आप? कहाँ से? एमपी के। एमपी? तो भैया एमपी से आए, बस यही सामान देख रहे हो ना आप? तो भैया एमपी से आए हुए हैं और यही जो सामान है बहुत ही प्यारा, बहुत ही सुंदर लगत संगवारी हो। तो आप मन आके खरीदी कर सकते हो, आप मन देख सकते हो, बहुत ही सुंदर यहाँ पे देख सकते हो आप मन। हम इस कार्यक्रम की रौनक बढ़ाने आए हैं और आप उसमें अपनी सहभागिता प्रदान करने आए हैं। ऐसे ही लम्हों के लिए तो किसी ने क्या क्यों लिखा है कि इंतजार का एक दिन फल मिलता है, कि इंतजार का एक दिन फल मिलता है, आज नहीं तो वो कल मिलता है। और जितना गहरा होता है कुआं, उतना ही मीठा वहाँ जल मिलता है, उतना ही मीठा वहाँ जल मिलता है। और ये इंतजार बढ़ने में जो सबसे जरूरी है। या मैं ये कहूँ कि हम अपने प्रत्येक दिनचर्या में कभी न कभी किसी न किसी रूप में इस शब्द से वाकिफ होते हैं, तो ये भी कोई अतिशयोक्ति नहीं होगी। और जब हमें ये पता है कि इंतजार शब्द का पर्यायवाची क्या होता है, तो जब हम किसी का बड़ी बेताबी के साथ इंतजार करते हैं, तो ये मन हो जाता है जिद्दी, उठाता है कलम और कागज, लिख पड़ता है अपने दिल की दास्तान कुछ इस तरह कि तमन्नाओं में भी हम सिर्फ तुम्हें ही याद करेंगे। कि तमन्नाओं में भी हम सिर्फ तुम्हें ही याद करेंगे और तुम्हारी हर एक बात का एतबार हम करेंगे कि तू आए या ना आए, ये मर्जी तुम्हारी, मगर जीते जी तो हम सिर्फ तुम्हारा ही इंतजार करेंगे, तुम्हारा ही इंतजार करेंगे। आइए, अब आपके इंतजार की घड़ियों को समाप्त करते हैं और एक बार फिर से हम छत्तीसगढ़ की वो बहुत प्यारी सी लोक सांस्कृतिक धरोहर, जिसे सकल छत्तीसगढ़ बड़े, मतलब, बड़े सम्मान के साथ स्वीकारता है, सुनील तिवारी का धन धन परिवार, उनके गीतों को उन ग्रंथों से आपने जोड़े। और लीजिए अगली हमारी बहुत ही प्यारी सी पेशकश आप सभी के लिए। तो संगवारी हो, आप मन ला मैं लेके आए रहूँ पीजी कॉलेज मैदान, और जहाँ पे लगे हे स्वदेशी मेला। तो संगवारी हो, आप मन ला कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताहू। और संगवारी हो, आप मन जल्दी जल्दी करो, जल्दी जल्दी आओ, अपन पूरा फैमिली, लइका बच्चा, सियान सयान, और जल्दी आओ संगवारी हो, यहाँ पे मेला के आनंद उठाओ। ढेलवा हे, पूरा अनेक प्रकार के सामान हे, जो खरीदना चाहत हो वो सब मिलही संगवारी हो आप मन ला। तो संगवारी हो, जो भी मोर यूट्यूब चैनल में नया होहू तो लाइक, शेयर, सब्सक्राइब करे ला मत भूलना संगवारी हो। आप मन के सपोर्ट मोर लिए बहुत ज़्यादा जरूरी हे। आप मन सपोर्ट करहू तो मैं आगे बढ़ सकूँ संगवारी हो। तो बस आज के लिए इतना ही। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, बाय।